अभी आप सुन रहे हैं दीवाना म्यूजिक की शानदार प्रस्तुति। चुन्ना आर्यन डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पूर्णिया। हाँ हाँ ये हो पिया रई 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 ये हो पिया पहाड़े तू गईला कमाए कोरोना वायरस लेके अब आइला बिहारे कोरोना वायरस लेके तू आइला बिहारे कोरोना वायरस लेके तू आइला बिहारे ये हो पिया रई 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 ये हो पिया पहाड़े तू गईला कमाए कोरोना वायरस लेके अब आइला बिहारे कोरोना वायरस लेके तू आइला बिहारे कोरोना वायरस लेके तू आइला बिहारे चुन्ना आर्यन डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पूर्णिया। पैसा तो नहीं के जी पैसा तो नहीं के हाँ घरवा में अपनी एगो पैसा तो नहीं के छोटका ता बबुआ श्री हो से मरे ओकरा कोई तो रई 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 ओकरा कोई तो बीमारी आ गईले कोरोना वायरस लेके ये तो आइले बिहारे कोरोना वायरस लेके तू आइला बिहारे कोरोना वायरस लेके तू आइला बिहारे चुन्ना आर्यन डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पूर्णिया। मिक्स बाय चुन्ना आर्यन। हाँ विधाता बड़ा बीमारी दे दिहले हाँ विधाता बड़ा बीमारी दे दिहले चाइना से ही तो बिहार आ गई मुन्ना सजनवा तो रई मुन्ना सजनवा पर बेड लगाव कोरोना वायरस लेके अब आइला बिहारे कोरोना वायरस लेके तू आइला बिहारे कोरोना वायरस लेके तू आइला बिहारे चुन्ना आर्यन डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पूर्णिया।